यो जनक कड़े जा रह्या है? कुछ ना कुछ तो गड़बड़ है। उस दिन तो मेरे धोरै पीसे मांगण खातर मेरा पैरां में पड़ा था, अर फेर दोबारा आया ही कोन्या। उन बातां तो 20 दिन हो गए। बेरा काढ़ना पड़ेगा, के बात सै। बहुत शौक सै तन्नै गोली चलाण का, ले चला गोली, देखूं तो कितना बड़ा मर्द है तू। आज पाछै म्हारी भैंस तो थारी घेर में ना बंधेंगी, पर थारे कुणबे की जिंदगी जरूर बदल जाएगी। ये तेरे डायलॉग तेरे धोरै राख, अर जै आज के बाद तेरा एक भी डांगर मेरे घेर में बंधा दिख गया, तो सारयां नै एक एक करके ता दूंगी। फेर हांडी जाइए हाथ में डोल उठाई दूध खातर। जितनी थमनै जरूरत हो उतनी बरतियो इनमें तै, बाकी का मैं कॉस्मेटिक का सामान ल्या के गेरूंगी। दो पीसे की कमाई उड़ै तै भी हो जाएगी। अच्छा, फिर तो पूरी बिजनेसमैन पाकेगी। बिजनेसमैन नहीं, बिजनेस वुमेन। या किसकी भैंस बंध रही म्हारे घेर में? कोई बिना ए बताए बांध गया के? मन्नै तो बेरा भी कोनी। न्यू करूँ, आए ओड़ी काम कर ल्यूँ सूं अर घरां जाके माँ तै पूछूंगी। माँ री। हाँ बेटा। वो तेरी बुढ़ापा पिलसण आ ली के? हाँ, कल आई है बेटा। ल्या तो फिर उन म्ह तै मन्नै 1000 रुपये दे। के करेगा बेटा? माँ, सब्जी आले के दे के आणे हैं, उसने कई बार टोक लिया मैं। मैं सोचूं हूँ दे आऊँ, ना सब्जी ते और जांगे। ठीक सै बेटा, ल्या के दूँ। ले बेटा, 2000 और रह गए, उन्हें में पूरे महीने का खर्चा चलाना है। ठीक सै माँ। हर महीने को थी, फसल के ना आए हैं पीसे भी। माँ, बोर आगे राखी फसल है, वो न्यू कहवै था पीसे हिसाब करके दूंगा। वो किसा हिसाब करे था, वो पहले अपने आले काटेगा, उसके कितने देने हैं अपन? माँ, लाख के आसपास तो होंगे, और बाकी देखो वो के हिसाब किताब बना ही पावे। के करां भाई, वो हर क्यां में ठाडा सै अपणे तै, अर आपां गरीब, गरीब आदमी नै हर कोई दबाया करे, अर फिर उसका गुंडे बदमाशां गेल्या उठना बैठना सै, किमे कहंदे भी डर लागे उसने तो। माँ, न्यू ही तो उसके सही गलत आगे झुकना पड़े सै। मैं एकला हूँ, ऊपर तै थारी जिम्मेदारी। जब मेरा एक भाई होता, के मेरा बाबू जिंदा होता, तो आज के ये दिन देखने पड़ते? बेटा, न्यू कहा करें कि जिसका कोई नहीं हो ना, उसका भगवान होया करे, पर अपणे बरगे गरीबां का तो भगवान भी साथी कोनी। कोई ना माँ, सदा ये दिन ना रहने, कदे ना कदे गलत की भी हार होवेगी। बस इब न्यू बाट देखो, वो दिन कद आवैगा। देखी जाएगी बेटा, इब तो यो टेम काटना सै, क्यूकर सुख तै कट जा तो। जा दे आ सब्जी के पीसे, our new करिए, आंदे हाण घी ले आइए बेटा। ठीक सै माँ। हे राम, सुणिए म्हारे बरगे गरीबां की भी, पर गरीब के तो दो धक्के फालतू लग गए। ओहो, ईंधन भी कोनी, लेने पड़ेंगे लिकड़। माँ। हाँ बेटी। अपणे घेर में भैंस किसकी बंध रही है? ये वो आड़ती नहीं है बोरा, उसकी बंध रही है। अपणे घेर में क्यों बांध राखी उसने? उनकै के जगह कोनी? ए बेटी, जगह तो उनकै अपणे तै भी कई गुणा घणी है, पर वो अपणे आले घेर में बांध्या करे। माँ, या भी कोई बात होई? जब अपणे घेर में भैंस बंध रही है, तो वा गोबर भी करेगी, पेशाब भी करेगी अर कीचड़ भी होगा, वा साफ सफाई कौन करेगा? ए बेटी, तू ए कर दिए, उनकी गेल्यां कौन खैड़ मारे? माँ, या तो आच्छी जबरदस्ती है, नू तो कोई किम्मे भी करेगा अर हम उसने कुछ भी नहीं कहांगे के? बेटी, तू छोड़ इन बातां ने, तू न्यू कर, रोटियां की तैयारी कर ले। वो जनक जा रह्या सब्जी लेने, उसके आयां पाछे सब्जी बना लिए, अर मैं इतने लिकड़े ले आऊँ घेर में तै। ठीक सै माँ, बनाऊँ। इब इस बावली ने कौन समझावे? अक बोरा कितना बड़ा अर कितना बदमाश आदमी सै, अर उस बदमाश के टकराण का म्हारा तो ब्योंत कोनी ने। गरीब गुजारा करां। मंत्री साहब, आप चिंता ना करो, इब के इलेक्शन में आपकी जीत पक्की है। घणी तो मैं कहता ना, लेकिन लाख तै ऊपर की जीत होगी आपकी। पिछली बार के तरियां इब के भी आप एमपी बणोगे, पक्का। सरपंच की चिंता ना करो आप, सरपंच नै मैं आप मना ल्यूँगा। म्हारे गाम में एक तरफा जीत सै आपकी, अर आप एमपी बणोगे। स्याणी, रै कड़ै बड़ रही है, सुणै कोनी के? हाँ जी, बोलो, के कहो थे? ले, सब्जी ले आ, सब्जी बणा ले। ठीक सै, बणा देंगे। कई देर में आई घरां, कड़ै जा रही थी? घेर में जा रही थी मैं तो, डांगरां का काम करण। अच्छा। अपणे घेर में बोरां नुए भैंस बांध राखी, किस तै पूछ के बांधी है उसने? अच्छा, कोई बात ना, बांधी तो। कोई बात क्यों ना, पूरा 1 घंटा लाग्या मन्नै उनका गोबर ठाण में। उनकी भैंस है, उनका घेर में बांधो, म्हारे में क्यों बांध राखी है? हम नौकर थोड़ी हां उनके। उनकी भैंस, दूध वै पीवै अर गोबर हम ठावां। घणी टेंशन ना लिया करती, छोड़ इस बात नै। मेरे एक बात समझ में ना आई, माँ भी नू बोली, छोड़ इस बात नै, अर आप भी नू कहो हो, छोड़ इस बात नै। इसा के दाऊद पाक रह्या हो बोरा का बच्चा? तू चाल, एक बार भीतर चाल। बैठ। के हो गया? भीतर क्यां तै लेके आए हो मन्नै? अरे बाहर कोई सुण लेगा, तन्नै दाम बेरा दीवारां के कान होवै हैं। दीवारां के कान तो होवै हैं, मुंह तो कोनी होंदा जो बाहर बता देंगे। अर इसी कौन सी बात सै, जै किसे नै बाहर बेरा लाग्गी तो के भूचाल आ ज्यागा? नू समझ भूचाल आ ज्यागा। यो बोरा कोई छोटा मोटा आदमी ना है, बहुत बढ़िया आसामी है। इसकी मंत्री एमएलए गैल उठ बैठ सै, इसकी पुलिस आळां गैल भी जाणकारी है। अर अपणे एरिये में इसतै बड़ा कोई ना है रुपयां में। अर ऊपर तै गुंडे बदमाशां गैल भी यारी है, कोई आगे ना बोलता इसकै, पूरा हाळ काढ रहा है इसती। आधा गाम कर्जे में कर रखा है। इब तू बता, कौन के बोलेगा इसकै आगे? अच्छा, बड़ा आदमी होगा तो अपणे घरां होगा वो, म्हारे ऊपर किसी दादागिरी दिखावै है वो? स्याणी, लाख रुपये देणे हैं आपां नै इसके, अर गेहूं भी इस्से धोरै बेच राखे हैं। अड़ी आट में अपणे काम आ जा है, जै मारे कुछ ना बोलूं मैं। फिर के हो गया जै इसके रुपये देणे हैं तो? इसका मतलब यो थोड़ी यो अपणी मनमानी करेगा। आज घेर पर कब्जा करे है, काल नै घर नै कब्जा लेगा, फिर हम कित बड़ांगे? नू है स्याणी, समाई ती नरमाई ती काम लेणा चाहिए। अर अपणे धोरै इतना टेम कित सै, जो इसके बारे में इतना सोचांगे? मेरे तो यही चिंता रहे है, आ घर नै क्यूकर चलाऊं। अर सच्ची कहूँ, मेरा भी उतना है इसके गेल्यां लड़ाई करने का। मैं लड़ाई करण की कित कहूँ हूँ, अर ना मैं मारपीट की कहंदी, पर हक सर की बात सै, वा तो कहणी चाहिए। नू तो कोई किसे गैल भी कुछ भी कर ज्यागा। तू इतनी चिंता ना करया कर, ठीक सै, मैं काल करूँगा बात। जा इब सब्जी रोटी बणा ले। राम राम जी। राम राम, राम राम। आप कौण सो जी, पिछाणी कोनी? मैं जनक की घरआळी हूँ। अच्छा, जनक की घरआळी। जनक के ब्याह नै दो एक महीने होए हैं, ज्यां तै पिछाणी कोनी। ना मैं तो सारे गाम नै पिछाणू हूँ, अर मन्नै पूरा गाम गुआंढ पिछाणै है। बोलो। जाण पिछाण बहुत हो ली, इब काम की बात करां? हाँ बोल, बाकी मैं जेठ लागूं हूँ तेरा। आपकी भैंस म्हारे घेर में बंधै है कई दिन तै, तो वे म्हारे घेर में बांधणा बंद कर द्यो। क्यों, तन्नै के दिक्कत सै? जनक अर उसकी माँ नै तो मैं आज लग ना रोक्या। उननै ना रोक्या तो के हो गया? आज मैं रोकूं हूँ, मैं भी उन्हीं के परिवार में तै हूँ, कोई बेगानी कोनी। इसा है बोड़िया, तू इस गाम में नई नई आई सै, तू मन्नै ढंग तै ना जाणती, तन्नै ना बेरा मेरा के रुतबा सै। इस गाम में मेरे आगे कोई चूं भी ना कर सकता, अर तू घरां ए आगी। जाके अपणा चूल्हा चौका का कर ले, मेरे मसले में ना पड़े तू। वो घेर म्हारा है अर म्हारे भी डांगर सैं, तो सिंपल सी बात सै, उस घेर में सिर्फ म्हारे डांगर बंधणे चाहिए, ना कि सारे गाम के। बोड़िया, तू जा अड़े तै। जब तेरा इतना बड़ा रुतबा है तेरे गाम में, तो तेरे धोरै इतनी जगह भी होगी डांगर बांधण की, तू औरां के घेरां में क्यां तै डांगर बांधदा हांडै है? बोड़िया, तेरे ये बोल तन्नै अर तेरे कुणबे नै महंगे पड़ेंगे। या बात लिख ले मेरी। आज पाछै म्हारी भैंस तो थारी घेर में ना बंधेंगी, पर थारे कुणबे की जिंदगी जरूर बदल जाएगी। ये तेरे डायलॉग तेरे धोरै राख, अर जै आज के बाद तेरा एक भी डांगर मेरे घेर में बंधा दिख गया, तो सारयां नै एक एक करके ता दूंगी। फेर हांडी जाइए हाथ में डोल उठाई दूध खातर। बोरा, आज जिंदगी में पहली बार किसे नै तेरे आगे ऊंची आवाज में बात करी है। तेरा डर कम नहीं होणा चाहिए इस गाम में। डर खत्म तो धंधा खत्म। इब कुछ ना कुछ इसा करणा पड़ेगा कि इस नई नवेली दुल्हन नै सबक मिल जा। धो तो लिया सिर, सूख रह्या सै। मधु, बेटी, तू कड़ै गई थी बिना बताए? माँ, मैं हिसाब किताब करण गई थी। अच्छा, उसका गुलाबो के ऊपर सूट सिमवाया था, उसके पीसे देण गई थी? न्यू ए समझ ल्यो। अच्छा, न्यू कर, भीतर तेल ल्या अर मेरे सिर में घाल दे। ल्याऊं। तावली ल्या। कई दिन में सिर धोया सै, तेल घला लिया। ले माँ, बैठो। ले बेटी। अच्छी ढाल घालिए बेटी, कई दिन में सिर धोया सै। ठीक सै माँ, चिंता ना करो। हाँ, रोज रोज तो धुपै कोनी। माँ। हाँ बेटी। एक बात बताओ मन्नै, यो बोरा के चीज सै? अर इस तै लोग इतना डरै क्यां तै हैं? बेटी, यो शुरू तै ही पंगेबाज सै। अर इसका बाबू का बढ़िया ब्योंत था। न्यू ला ले बेटी, अमीर बाप की बिगड़ी औलाद सै। अच्छा माँ। पाछे 50 किल्ले बांडा आवै है, आढ़ती का काम यो करै, दारू यो बेचै, अर फीम गांजा का काम भी करदा होगा, के बेरा। मतलब एक नंबर का गुंडा सै। हाँ बेटी, यो पिस्तौल भी राखै सै, लोगां नै ब्याज नै रुपये यो देवै। अर जो कोई इसका कर्जा ना तार पावै ना, तो उस आदमी का घर, जमीन, प्लाट, किम्मे ठा जाओ, उस पै कब्जा कर ले है, छोड़ै ही कोनी। मन्नै तो माँ इसे आदमी फिल्मां में ही देखे थे, आज असलियत में भी देख लिए। हाँ बेटी, जै म्हारे कोई इसके गेल पंगा ना लेवै। एक दो नै आवाज ठाई थी, उनमें तै एक तो इसनै बाहर की बाहर मरवा दिया, भेद भी ना लाग्या, अर एक घरां फांसी लाई पाया। तो माँ, पुलिस किमे ना करदी इसका? पुलिस नै रपिये खुआ दे सै, पीसां का घाटा है इसके धोरै। अच्छा, जब्बे थम इसनै भैंस बांधण तै मना ना करदे। हाँ बेटी। माँ, एक बात बताऊं? के? मैं इसनै भैंस बांधण तै मना कर आई हूँ। तू उसकै घरां गई थी? हाँ। पागल सै के तू? किसनै कही थी तेरे ती चौधरी पाकण की? इस घर में जो भी किमे होगा ना, मैं अर जनक आपे निपट लेंगे। तन्नै कोई जरूरत कोनी बीच में पड़न की, समझ गई? माँ, मैं तो ठीक ए बात कहण गई थी, अर मन्नै इसा तो कुछ गलत भी ना करया। बेटी, तन्नै के समझाऊं, तू इब्बे बालक बुद्धि सै, तन्नै घटी बधी का ना बेरा। अर बात सुण ले, इब पाछै किमे भी बात हो, मेरे तै जनक तै पूछे बिना किमे भी नहीं करेगी, किसे घरां नहीं जाओगी। ठीक है माँ, ना करूँ, सॉरी, गलती होगी। बेटी, मैं मानू सूं, तू दो अक्षर पढ़ रही है, पर घरवासा पढ़ाई तै ना, जिंदगी अर समाज के अनुभव तै चाल्या करै। कई बार हालात देख के आदमी नै गलत भी बर्दाश्त करना पड़ै, अर कई बार कुछ चीज देख के भी अनदेखी करनी पड़ै है। ठीक है माँ, समझ गई मैं। जा, इब तू भीतर काम कर ले। राम राम बोरा जी। राम राम, राम राम। हाँ भाई, के लेण आ गया? वो बोहरा जी मेरी फसल का हिसाब कर देते अर जो बणे है मेरे पीसे दे देते। अरे तन्नै तेरा हिसाब तो याद सै, मेरा हिसाब भी याद सै कि ना? हाँ, याद सै। फिर सीधी सी बात सै, पहले वे पीसे कटेंगे, फिर मिलेंगे तन्नै तेरे पीसे। हाँ बोहरा जी, काट लियो पहले पीसे, जो मेरे बणे वो मन्नै दे दियो। आज तो मुनीम भी ना आ रहा है, हिसाब कौन करेगा? बोहरा जी, मुनीम ती तो बात होई थी मेरी, उन्नै कहा था मन्नै हिसाब करके धर रखा सै। अच्छा, चल ठीक सै, मैं बूझूँ फोन करके दे। हेलो, अरे मन्नै न्यू बता, वो जनक का हिसाब करके जा रहा है के? ठीक सै, चल ठीक सै, मैं देख ल्यूँगा। ठीक। हाँ, करके तो जा रहा है। तू बैठ 2 मिनट, मैं आऊँ हूँ भीतर तै। हाँ, ये बोल भाई। कितने रुपये हो गए बोहरा जी? तेरी फसल आ ली 1,25,000 रुपये की, अर तेरे कान 1 लाख रुपये जा रहे हैं। हाँ बोहरा जी, जा रहे। तो 6 महीने हो लिए, उनका ब्याज भी लगेगा। हाँ। तो 1,12,000 रुपये मैं तेरे में मांगू हूँ। मेरे कितने बच गए बोहरा जी अभी? तेरे बच गए 13,000 रुपये भाई। बस इतने ही बच रहे हैं? और के? अर जे किमे हिसाब में गड़बड़ी लाग गई तो वा बता। बोहरा जी, गड़बड़ी तो के करो थी हिसाब में, आपणे के चीज की कमी है? पर मैं न्यू कहूँ था, मन्नै 50,000 रुपये चाहिए कम तै कम, 13,000 में तो कोनी काम चालै। मैं अड़ै तेरा काम चलाण खातर ना बैठ्या, मन्नै 70 लोगां की और भी देखणी पड़ै है। इब तू न्यू बता, ये 13,000 इब लेगा कि बाद में? बोहरा जी, इनमें 40,000 और जोड़ के दे दियो, मेरा काम चल जाएगा। तू न्यू कर, चालदा बण अड़ै तै, इब ये भी ना मिलै। बोहरा जी, न्यू ना करो, मेरा भी परिवार है। अरे तेरा परिवार सै, तू देख, मन्नै के बतावै है? बोहरा जी, आपके पैर पड़ूँ, मन्नै भी खाद बीज लेणा है, भगवान आपका भला करेगा, 50,000 रुपये दे दियो। अरे भगवान मेरा तो जब भी भला करेगा, तेरे ताईं अठन्नी भी ना दूं, अर तेरे मारूं दो लात, सटक सटक जाएगा। चल। बोहरा जी, न्यू ना करो, मैं जिंदे जी मर जाऊंगा। मेरे तो एक बात समझ में ना आई रै। के बोहरा जी? तू तो मेरे पायां में पड़े है, अर तेरी घराली मन्नै घरां आके आँख दिखा गई। मेरी लुगाई? हाँ, तेरी लुगाई। न्यू बोली म्हारे घेर में भैंस ना बांध दिए। मेरी आत्मा नै ललकार के गई सै, मेरे ईगो पे चोट मार के गई सै। अर उस गलती की सजा तन्नै भुगतणी पड़ेगी। मन्नै तो बेरा भी कोन्या बोहरा जी इस बात का, पर उसकी तरफ तै मैं माफी मांगू सूं। ना ना, माफी मांगण तै क्या हो जाएगा? पूरे गाम में किसे की हिम्मत ना है मेरे स्यामी बोलण की। अर वा काल की आयोड़ी मन्नै आँख दिखावै सै। वा तो मन्नै न्यू समझै थी जणू मैं कोई गली का फालतू आवारा कुत्ता हूँ। ना ना बोहरा जी, इसा कुछ ना है, नादान है, उसतै या गलती नादानी में होगी, उसतै माफी मंगवा दूंगा, फिर तो उसनै माफ कर दोगे आप। वो तो मूड बतावैगा। तू इब न्यू कर, चल दे अड़ै तै, ना तो पिस्टल काढण बार नहीं लगाऊंगा। चल। ठीक सै बोहरा जी, जाऊँ हूँ, गुस्सा ना करो, पर एक बात याद राखियो, आपके बिना कोई ना है म्हारी मदद करणिया। ठीक सै, जा इब, एक मौका और दे दियो तन्नै, जै तेरी घरआली मेरे पायां में पड़ के माफी मांगेगी ना, तो कर दूंगा माफ, और आगे खातर खर्चा भी दे दूंगा। ठीक सै बोहरा जी, मैं उसतै माफी मंगवा दूंगा। माँ, माँ। हाँ बेटा। मधु कड़ै है? भीतर है, काम लाग रही है अपणा। के बात है? कुछ ना माँ। मधु। हाँ। के हो गया? मारो क्यां तै आप? तन्नै के जरूरत थी बोरा घर नै जाण की? मैं तो बस उसनै नू कह के आई थी, म्हारे घेर में भैंस बांधण की कोई जरूरत ना, और मन्नै के कर दिया? क्या करे? माँ, 1 रुपया भी ना दिया उस बोरा नै। सारे 1 रुपये कर्जे में काट लिए हिसाब किताब करके। 13,000 रुपये आवैं थे अपणे उसके में, अर आज इसकी वजह तै वे 13,000 रुपये भी ना दिए उसनै। जब मन्नै आगे खातर कर्जा मांग्या तो वे भी देण तै नाट गया। अर यो सब इसकी वजह तै होया है। आज इसनै ना छोड़ूं। रुक जा। मार ल्यो और मार ल्यो, आपका बस सिर्फ मेरे पे ही चालै है। ना बेटा, मारै ना बहू कै। माँ, आज ना रोकै मन्नै, इसकी वजह तै आगे खाण कमाण जोगे ना रहे हम। ना छोड़ूं इसनै मैं। ना बेटा, छोड़ दे इसे बहू नै, मारै ना इसकै। तो के करूँ माँ, 13,000 रुपया में घर चालै है के? मेरे ट्रैक्टर आले के देणे, खाद बीज लेणा, दुकान आला का देणा, भैंसां खातर खळ बिंदोले ल्याणे, तन्नै दाम बेरा, चालते घर में सौ खर्चे होवैं हैं, क्यूकर गुजारा होगा अपणा इबे? बेटा, सब किमे ऊपर आले का भरोसा छोड़ दे, किते न किते किमे न किमे जुगाड़ वो ही करेगा। सुणो जी, मैं तो उसतै बस अक्सर की बात करण गई थी, अर नू कद लग डर डर के उसतै जीवांगे आपां। आज उसनै अपणे घेर में भैंस बांधी है, काल नै वो घर पर भी कब्जा कर लेगा, फेर कित जावांगे? बेटी, तेरी बात सही है, पर वो इसा माणस कोनी जिसा तू सोच रही है। वो और ढाल का माणस है। अर जिसनै अपणा घर चलाणा है, अपणे घर की फिक्र सै ना, वो उस माणस के लिए पंगा ना लेवै। और म्हारी के औकात सै उसतै किमे कहण की सुणण की? पूरे गांव गुआंढ में कोई ना बोलता उसके आगे। जब भी जरूरत पड़ी है, उसके घरां चल्या जाता, पीसे ले आया करता। इब तू ही सोच, पूरी साल पड़ी है, अपणा घर खर्चा क्यूकर चलेगा, गुजारा क्यूकर होवेगा? देखो, कुछ ना कुछ तो करणा पड़ेगा। नू हाथ पै हाथ धर के थोड़ी बैठा रहा जागा। अर वो रुपये ना देता तो के बात होगी, किसे और पै ले ल्यो। कोई ना दे उसके डर तै पीसे। जब और कोई पीसे देण लाग गया तो यो ब्याज क्यूकर खावेगा, लोगां का घर क्यूकर हड़पेगा? बेटा, पीसे तो चाहिएंगे, ना तो मारे ना जावांगे। माँ, वो एक बात पर राजी होया पीसे देण खातर। कौन सी बात पे बेटा? उसनै नू कही है माँ, जब मधु जै उसके पैरां पड़ के माफी मांग लेगी ना, तो वो इसकी गलती नै माफ कर देगा और आगे खातर आपां नै कर्जा भी दे देगा। किसी बात करो आप, मैं उस नीच आदमी के पायां में पड़ के माफी मांगूंगी? यो काम मेरे पर ना हो कदे भी। बेटी, इस तै न्यारा और कोई चारा कोनी म्हारे धोरै। चाल, इब चालांगे। किसी बात करो आप, अपणी घरआली नै उस गुंडे बदमाश के पैरां में झुकण की कह रहे हो? मेरा जमीर इस बात की गवाही ना देता। बेटी, हालात नै समझ, यो जिद करण का टेम ना है। तू जा, मांग ले माफी, तेरा के जावै इसमें? माँ, मन्नै ना बेरा था या गरीबी इतना कमजोर और मजबूर बणा देगी मन्नै। कुछ ना होता, आपां नै अपणा काम काढणा है। जब माफी मांगण तै अपणा फायदा होवै है, तो आपां नै के दिक्कत सै? अपणी समस्या फिलहाल घर चलाणा सै, स्वाभिमान अर जमीर कान्नी देखणा नी। आपां नै पैसे ही चाहिए है ना? हाँ। वे तो और किते तै भी आ सकै हैं, जब ब्याजे देणा होगा। और कित तै आवैंगे बेटी? बैंक तै लोन ले ल्यो, नहीं तो मैं अपणे पीहर तै ले आऊंगी। कोई ना कोई रास्ता तो जरूर लिकड़्या होगा। अर एक बात और, जो उसे बोरे धोरै रुपये लेणे हैं तो ले ल्यो, मैं माफी मांग लूंगी, पर मेरे माफी मांगे तै प्रॉब्लम का हल कोनी लिकड़ै। कल नै फेर उसकी गुलामी करो, वो फेर किसे न किसे बहाने तंग करेगा, कदे कर्जे का रोब दिखावैगा, अर जब कर्जा ज्यादा हो गया तो किल्ल्यां कान्नी लखावैगा, कदे घर कान्नी लखावैगा। जब दलदल में फंसणा है तो उससे धोरै क्यूं, कोई और माणस देखो। बेटी, बात तो तन्नै स्याणी कही है, पर यो काम इतना आसान कोनी जितना तन्नै कहण में लाग्गै है। पर माँ, उतना मुश्किल भी कोनी जितना थमनै आज तक लागता आया है। तो इब के करणा है? देख, कदे इस गाम में रहणा म्हारा मुश्किल करवा दे। तो खुल कै सांस तो हम इब भी ना ले रहे, अर डर डर कै जीण में के जीणा है? बेटी, तू इबे नई नई आई सै, तन्नै इस गाम का माहौल का बेरा कोन्या, कदे तेरे चक्कर में और कोई बड़ा पंगा ना हो जा। माँ, रपिये आड़ै सेफ ना, आदमी की जान आड़ै सेफ ना, घर जमीन आड़ै सेफ ना, और इस तै बड़ा पंगा के होगा? तन्नै कोई रास्ता दिखे तो बता, ना लास्ट में जाणा बोरा धोरै ही है। देखो जी, जब बैंक तै या बाहर तै रपिये लेवांगे तो आपां नै इसकी दाब में भी नहीं रहणा पड़ेगा। ना घर नै खतरा, ना जमीन नै खतरा, अर ना इसनै अपणे तै फालतू भिड़ण का मौका मिलेगा। बात तो बेटी तेरी सारी ठीक सै, पर उस तै पीछा छुड़वाणा कोई आसान काम ना है। माँ, सब हो जाएगा, बस थम हौसला राखो, मैं कोई ना कोई रास्ता जरूर काढूंगी। ठीक सै, हम तेरे कहण पे यो रिस्क लेके देखां हां, निकाल फेर कोई रास्ता। ठीक सै। जा इब कर ले काम। चल माँ, आपां ही बाहर नै बैठांगे। आ जा भाई। बेटा, मन्नै तो न्यू डर लाग्गै, कदे इस बहू की बातां में आके अपणे ऊपर कोई मुसीबत मोल ना ले ल्यां हम। देखी जाएगी माँ, बाकी मधु सही कह है, कै दिन दूसरां की गुलामी करता फिरांगा। गरीब जरूर हां, पर अपणे हिसाब तै जिंदगी जीण का हक हमनै भी है। बेटा, मन्नै तो अपणा टेम काटणा था, वो काट लिया, ज्यूकर त्यूकर करके। इब तम देखो, के करणा है, क्यूकर रहणा है। बस मैं तो न्यू सोचूं हूँ कि थारे ऊपर कोई आफत ना आवे। माँ, उखळ में सिर दे लिया नी बे, तो मूसळ तै के डरणा है? अर ज्यूकर मधु कहेगी न्यू ही करांगे। मानूं हूँ उसका स्वभाव थोड़ा दबंग सै, बाकी वा किसे की दाब में ना तो रही अर ना वा आगे रहे। फिर भी बेटा, मैं तो न्यू कहूँ अक थम सुख तै बसो, थारी जोड़ी बणी रहे। जनक, ओ जनक, ओ जनक। हाँ बोहरा जी, आ जाओ, बैठो। अरे के बैठूं? उड़ै भी मैं घरां तेरी बाट में बैठ्या था, आड़ै भी तू बैठावै है। कोई स्वाद नहीं आया तेरी बातां में। तू आया नहीं बोड़िया नै लेके माफी मांगण? अरे यो तो आवै था, फिर म्हारी बहू बीमार हो रही सै, 2-3 दिन हो गए। अच्छा, डरै ना काकी, अरे खरी इतना डर तो होणा ए चाहिए। बड़े बड़े डर ज्यां हैं मेरे तै तो, थारी तो गुदड़ी ए के है। बोहरा, ये तो आवै ही था, पर म्हारी बहू बीमार हो रही है, कई दिन हो गए। माँ का डर इब तक ना लिकड़्या है। डर अच्छा है, डर होणा भी चाहिए। जनक, जो लोग मेरे तै डरे हैं ना, वे मन्नै बहुत अच्छे लागें। यो कमीण, नीच माणस, बंदूक दिखा के लोगां नै डरावै है। चिंता ना करो बोहरा जी, थारी बोड़िया की तबीयत खराब हो रही है इब तो। ठीक होंती मैं घरां ही लेके आ जाऊंगा। चाय बणवा दूं बोहरा जी? चा कौण बणावैगा? थारी बहू तो बीमार सै। मैं बणा दूंगी। ना ना, रहण दे काकी, तन्नै क्यों दुख देऊं बुढ़ापे में? अर फेर ऊपर तै गर्मी भी बहुत हो रही है। तो पाणी ल्या दूं एक गिलास? हाँ, पाणी तो ल्या दे एक गिलास, एक आध बात थारी भी मान ल्यूं। ठीक सै बोहरा जी, ल्याऊं। मधु, तू आड़ै के करै है? हमनै उस तै न्यू कही, वो बीमार हो रही है, तू उसनै दिखणी ना चाहिए। हाँ, मन्नै बेरा है, मन्नै सारी बात सुण ली। फिर भी तू आड़ै खड़ी है। ओट में खड़ी हूँ मैं, कोनी दिखूं उसनै। तू भीतर जा, मैं उस खातर एक पाणी गिलास लेके जाऊँ हूँ। आप चिंता ना करो, मैं कोनी दिखूं उसनै, मैं उरै लुकी रहूंगी। देख लिए, कदे किमे गड़बड़ कर दे। किमे गड़बड़ ना करूँ, आप जाओ, पाणी का गिलास ले जाओ। ठीक सै। लो बोहरा जी पाणी। धर दे, थोड़ी देर में पीऊंगा। अर जनक, आगे कै किल्ले बोण की तैयारी कर रह्या है तू? ओ बोहरा जी, 1.5 किल्ला तो मेरला है, अर 1 किल्ला बिल्लू का ल्यूंगा ठेके पे। अच्छा, फेर आगे माळ खातर पैसे नहीं चाहिए के तन्नै? हाँ, चाहिए है। पीसां बिना के काम चालै बोहरा जी, पीसे तो लेणे ही पड़ेंगे। हाँ, तो इसनै कह ना काकी, बहू नै लेके मेरे घरां आ जाएगा माफी मांगण, पीसे मिल जाएंगे आगे भी। ठीक सै बोहरा जी, आ जाऊंगा। मन्नै भी पीसां की आप तै ज्यादा जल्दी है, तावळा ही आऊंगा। याद राखिए, घणा खतरनाक माणस सूं मैं। या पिस्तौल बुराई के खिलाफ ना चाल्या करै, बुराई करण खातर चाल्या करै, समझ गया ना? ईगो बहुत बड़ी है इस माणस की, अर मन्नै इसकी ईगो पे हमला करया है, ज्यां तै यो इतना पाछा पड़ रह्या है माफी के। कोई बात ना बेटा, इब तक तन्नै खेलणी मेलणी माता देखी सै, पर इब तेरा पाळा दुर्गा तै पड़्या है। गया हरामी, मेरा तो सिर घूम गया था इसकी बंदूक ने देख के। शुक्र सै गया, और आज अपनी रीण में आप्पे आया है ना, उस दिन पीसे नहीं दे देता यो आपां ने। मार ली फसल का तो कोई ब्याज बट्टा लगाओ नहीं, अर इब दोबारा पीसे देवेगा, उन पे यो ब्याज लगावेगा। तुम ये पीट रहे हो इसते, और इसते क्यों कह दिया माफी मांगण आवांगे? तू बावली हो रही है के? एक बार पीसे हाथ आण दे, फिर ना पूछूं मैं इसने कि मैं कर जुगाड़ पीसा का के तो। हो जाएगा, मेरा भाई बैंक में सै ना, मन्ने उसते बात कर ली। हाँ बेटी, कर ले बात, जो इस कमीण ते पंडा छूट जाए हमारा, हम क्यां ने मुंह माथा लगांगे इसके। ठीक है, मैं कर लूँगी। हेलो भाई, ठीक सै? भाई के रह्या, बैंक तै लोन मिल जाएगा ना? अच्छा भाई, मिल जाएगा? ठीक सै, तो मैं तेरे जीजा ने सारे कागज लेकर भेजूँ। ठीक सै भाई। सुनो जी। हाँ, के बोले तेरा भाई? न्यू बोल्या, बैंक तै 5 लाख रुपया तक का लोन मिल जाएगा, बस उड़ै सारे कागज लेकर चले जाओ। ठीक सै, तो फिर न्यू कर, तू रोटी बना ले, मैं नहा के फिर चले आ जाऊंगा। ठीक सै। बना ले जल्दी। के बात काकी, दो दिन हो लिए, थारी बहू ठीक ना हुई है के? बेटा, आराम तो है, पर उसका मोती जरा बिगड़ रहा है, टेम तो लागेगा ठीक होण में। हाँ, या बात भी सही सै, पैसे थारे धोरै सै नहीं, अर इसा काम थम कर ना रहे के थमने पैसे दे दूं। बेटा, मैं तो के बोलूं इब? काकी, मेरी पिस्टल ने बोले कई दिन हो गए हैं, किसे का काल बोल रहा है। के रहा लोन के रुपया का? वो तेरे भाई ने 3 दिन का टेम दिया था, देख ले के रहा है। सही काम नहीं हो जाएगा, उस हरामी बोरा तै पैंडा छूट जाएगा। सब तेरी ही माया है, हम तो तेरे दिमाग ते चाले हाँ, म्हारे में तो दिमाग के ना था। दिमाग तो था, पर उसका सही प्रयोग कोनी होया, और डर का कारण दिमाग दब रहा था। स्याणी, देख। क्या हो गया? स्याणी देख, अपने पीसे आगे अकाउंट में, वे भी पूरे 5 लाख है। आगे? देख्या मेरा, मेरे भाई का कमाल। मैं तो पहले ही कहूँ था, कमाल पड़ी है तू। सुनो, जितने थमने जरूरत हो उतने बरतियो इनमें तै, बाकी का मैं कॉस्मेटिक का सामान ल्या के गेरूंगी। दो पीसे की कमाई उड़ै तै भी हो जाएगी। अच्छा, फिर तो पूरी बिजनेसमैन पाकेगी। बिजनेसमैन नहीं, बिजनेस वुमेन। जनक। हाँ माँ। कित जा बेटा? माँ, शहर जाऊँ, बीज लेके आऊँगा। बेटा, इब तो पीसे आ रहे हैं, न्यू करिए, शहर में तै एक जोड़ी जूतियां की ल्या दिए मेरी। माँ, मैं तन्ने पीसे दे दूंगा, तू मधु गैल चली जाइए और अपनी पसंद की ले आइए। बात तो ये भी ठीक सै बेटा। अरे माँ, मधु किमे काम करने की सोच रही है, तो मैं न्यू सोचूं हूँ उसकी अड़ै घर में दुकान करवा दूँ। बहुत बढ़िया बात सै बेटा, या तो करवा दे, इब तो पीसे भी बतेरे आ रहे हैं। ठीक सै माँ, वा कॉस्मेटिक के सामान की दुकान करने की कह रही है। यो के हो बेटा? ए माँ, यो है लुगाइयां का सामान, टिक्की, बिंदी, लिपस्टिक, पाउडर पुडर, सो सामान हो लुगाइयां के। ठीक सै बेटा, करवा दे, काम करण में के हर्जा है, तन्ने भी दो पीस्यां का सहारा हो जाएगा। हाँ, न्यू ही सै माँ, ठीक सै माँ, जाऊँ इब शहर। जा बेटा, आराम तै जाइए। यो जनक कड़ै जा रहा है? कुछ ना कुछ तो गड़बड़ है। उस दिन तो यो मेरे धोरै पीसे मांगण खातर मेरा पैरां में पड़ा था, अर फिर दोबारा आया ही कोन्या। उन बातां तो 20 दिन हो गए। बेरा काढ़ना पड़ेगा, के बात सै। मेरा जब खौफ खत्म हो गया तो धंधा खत्म। मैं तो खाए खौफ का रहा हूँ। लगाऊँ पता इसका तो। माँ। हाँ बेटी। ल्यो, नींबू पाणी पी ल्यो। ले बेटी, गर्मी बहुत पड़ै। देश का घाम पड़े। ओहो बेटी, जी सा आग्या, न्याल कर दिए, कालजे में ठंडक सी होगी। हाँ माँ, जब्बे बना के ल्याई थी। हाँ बेटी मधु, वो जनक न्यू कह था, अक तू लुगाइयां का वो सामान, क्रीम, पाउडर, बिंदी बांदी बेचण की दुकान करे। हाँ माँ, करूँगी। बढ़िया है बेटी, कर ले, घर की घर में काम पाया रहेगा, अर दो पीस्यां का जुगाड़ भी बना रहेगा। देख, जब तै तू म्हारे घर में पैर टेक्या है ना, म्हारे सोळे दिन आगे। अर सब तै बढ़िया बात या सै, उस बोरे तै सत्यानाशी तै पैंडा छूट गया। मैं तन्नै कहूँ बेटी, तेरी जिंदगी ला हो राम। और माँ, कद लग उस टुच्चे माणस की बंदूक देख कर डर कर दाब में रहवांगे? एक मिनट माँ, इब तो इलेक्शन का टेम चाल रहा है ना, अर वो बंदूक लिए हाथ में हांडै है। इन दिनां में तो हथियार आगे जमा होया करें, वो बिना लाइसेंस की तो नहीं ले रहा है? बेटी, मन्नै तो ना बेरा क्यूकर के है, हम तो कदे सोचा ना इस बारे में। माँ, इसका तो मैं बहुत बढ़िया इलाज बांधूंगी। इसा के करेगी बेटी? बस देखते जाओ थम। अरे जनक, ओ जनक, कड़ै लुक रह्या है? स्यामी आ। राम राम बोरा। राम राम, राम राम काकी। के होया बोरा जी? अरे होणा के था, थमने कर्जा क्यों ना लिया रे मेरे धोरै? वो हमने पैसा की जरूरत ए नहीं, फिर कर्जा लेके के करां थे हम? थमने जरूरत ना हो 6 महीने ताईं मैं बैठा रहूंगा? कर्जा तो लेणा पड़ेगा काकी। यो हरामी आ लिया, करूँ इसका इलाज। बोरा जी, या के जरूरी है? कोई धक्का थोड़ी है, हम कर्जा लेवांगे ना भी ना जरूर। सब बेरा है मन्नै, थम घणे स्याणे बणो हो। थम मेरे पै कर्जा ना लेके बैंक तै लोन लिया है। हाँ, बैंक तै लोन लिया है। बता, तू के करेगा? बताऊं मैं के करूंगा? इब बोल, बहुत बोलण लाग रहा है। बहुत शौक सै तन्नै गोली चलाण का, ले चला गोली, देखूं तो कितना बड़ा मर्द है तू। परे नै हो ले तू, मैं लुगाइयां पै गोली नहीं चलाया करता। मधु, तू साइड में हट ले, गोली चाल जाएगी। ना जी, देखां तो सरी, कितना बड़ा दाऊद है यो, कितना बड़ा जिगरा ले रहा है। रे डट जा बदमाश, बहुत बदमाशी खिंडा ली। ले उरे नै दे यो खिलौना, तेरे काम का ना है यो। इब वो टाइम जा लिया जब पुलिस टाइम पे ना पहुंचा करती। इब इस एरिया का इंचार्ज मैं हूँ और मेरे काम करण का तरीका थोड़ा अलग सै। मैं पिज्जा डिलीवरी बॉय तै पहली घटना स्थल पे पहुंच जाया करूँ। इंस्पेक्टर, तू इस एरिया में नया नया आया है, तू जाणता कोन्या मैं कौण हूँ। अरे तू नहीं जाणता मैं कौण हूँ। बहुत डरा लिए लोग तने, बहुत कर लिए भोले भाले लोगां पे जुल्म। इब तेरे जेल में चक्की पीसण के दिन आ गए हैं। हाँ इंस्पेक्टर साहब, छोड़ियो ना इसने, इसने 20 साल तक लोगां का खून पी राख्या है। हाँ साहब, लोग इसने कर्जे तले दाब के उनके घर जमीन खोस राखी है। हाँ बेटा, बहुत दुखी कर लिए गांव वाले इसने, इब ये छूटना नहीं चाहिए। इब तो इसने बिना लाइसेंस की बंदूक राखण का जुर्म में गिरफ्तार करूँ हूँ। और जनक, थम नू करियो, गांव वालां ने इकट्ठा करो और सारां पर लिखत पै ल्यो जिस जिस पे इसने जुर्म कर रखा है। मैं सारां की एफआईआर करूंगा अलग अलग और इस पर केस लगाऊंगा। इंस्पेक्टर, तू ये सब ठीक ना कर रहा है। अरे चल ना तू। ए बेटी, भलाई घर की आई थी, आज तेरी वजह से पूरा गांव का कलेश खत्म हो गया। और के माँ, इतनी बढ़िया घरआली मिली है मन्नै। पाछला जन्म में मन्नै कोई पुण्य का काम करया होगा। बस जी, इब अपना सुथरी तरियां काम करो और मन्नै भी दुकान का सामान दवा ल्याओ। हाँ, इब्बे चालांगा, चाल।